जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आप सबके अपन चैनल खुशी देवांगन मा, है ना। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो। और सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे संगवारी हो, और छोटे मन ला खूब सारा प्यार हे, है ना। तो संगवारी हो, मोला माँ यहाँ आए हुए लगभग 8 दिन, 7-8 दिन हो चुके। और है ना, अभी तो मम्मी यहाँ हूँ मैं, तो देख सकते हो मम्मी के घर। और संगवारी हो, अपन वीडियो में बने रहू। अंदर में नोनी हा सोए हुए हे, ये नोनी सोए हुए हे, ओकर दीदी ओला खिलावत हे। हेलो, है ना। एक झन छुटकू नोनी हे, हेलो बोलो बेटा, हेलो बोलो। ये हा मोर दीदी के बेटी हरे, सुंदरी बेटी ना रे, है ना, दीदी के बेटी। और ते काकर बेटी हरस? किरण के। दीदी, ए बहुत शैतान हे संगवारी हो, अपन माँ के नाम लेवत हे, है ना। ये भी मोर दीदी के बेटी हरे, है ना। और एती माँ हा बैठे हुए हे, नोनी ला देखत हे। और बाकी तो घर के मन अभी गांव चले गए हैं ना। जस्ट हमर भाभी हा गांव गे हे अपन घर में, मतलब ओकर मम्मी यहाँ पे घर पूजा रहिस हे, है ना, नया नया घर बनाए तो उद्घाटन जो रथे ना, तो घर पूजा में गे हवे संगवारी हो। और हमार और एकर मौसी हा कॉलेज गे हे। कहाँ जा रही बेटा? कहाँ जा रही है? कहाँ जा रही है? दादी माँ। दादी माँ? दादी माँ के घर मतलब अपन घर ना। अभी कहाँ आई है? कहाँ आई है अभी? ये किसका घर है? ये किसका घर है नानी? मेरा नहीं रे, किसका घर है नानी? बोल तो, अच्छे से बोल। हाँ, अरे संगवारी हो, ऐसे करो बेटा, ऐसे करो, ऐसे करो, ऐसे, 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 ऐसे। हाँ, तो ये संगवारी हो, ये पूरा नेल पेंट ला फदर फदर लगा डाले हे। हाँ, दिखा दे, दिखा दे, दिखा दे। ए देखो, है ना, नेल पेंट लगाई हे ना, नेल पेंट लगाई हे। ए देखो, देखो, देखो। आज मैं नहाई नहीं हूँ गाइस। नहाई नहीं हूँ गाइस, ये सच्ची बस नहा रे। सही में नहीं नहाई हूँ। तो ये नोनी नहा नहीं। सवेरे का टाइम है ना, ओकर वजह से हमन तो नहा के तैयार हो गए हैं। ये देख सकते हो, ये नहा ली है मस्त और दो चोटी करी है मस्त, दो चोटी करी है, है ना बेटा? Cutie cutie cutie. तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, है ना, हमार माँ के घर में। और अभी तो वैसे बाकी के पापा हा आने वाला है, है ना, तो ओकर इंतजार में है, ओकरे वजह से थोड़ा जल्दी तैयार हो गई हूँ मैं, है ना। तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू, वीडियो अच्छा लगी लाइक करू, शेयर करू, कमेंट भी करू, है ना। और संगवारी हो, जे मन हमर वीडियो ला पहली बार देखत हो, ओ मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दे रहू, है ना। तो संगवारी हो, बेल आइकन के घंटी ला दबा दे रहू, सब्सक्राइब कर दे रहू मोला। चलो चलथन आगे वीडियो में, आज का का होने वाला है। तो संगवारी हो, पाखी ला देखो, ये प्रियांशी हा खिलावत हे संगवारी हो। और ये पगली हे संगवारी हो, आज से ओकर सवेरे स्कूल स्टार्ट हो गए रहिस ना, तो ओला 7 बजे जाना है। तो नहाए नहीं हूँ, नहाए नहीं हूँ करके देखो, अभी वो दोपहर में नहाए ला जाना है और बहुत ज़्यादा खुश है, अब नहाहूँ ऐसे करके। और एकर मौसा आने वाला है ना, मतलब पाखी के पापा हा, ओकर वजह से भी वो हा बहुत ज़्यादा खुश है। वो तरफ देखो हमर प्रिसा बेबी ला मतलब टक लगा के देखत हे। और मैं हा अब संगवारी हो अपन सवेरे के नाश्ता मतलब रोटी और सब्जी देख सकते हो, मैं अपन लिए निकालत हूँ ताकि मैं खाऊँ ऐसे करके संगवारी हो। और संगवारी हो, ओकर थोड़ा देर बाद में ही पाखी के पापा है, देख सकते हो, आ गए हे। और ये शैतान नोनी धुन बातचीत चलत हे। और आज स्कूल गे रहिस ना, तो वही ओकर मौसा ओला पूछत हे कि रिजल्ट आ गे का, फेल होइस के पास होइस, कितना परसेंट बनिस हे, इतना कम कैसे बनिस हे। वैसे एकर परसेंट बहुत अच्छा बने हे, 97 परसेंट बने हे संगवारी हो, बहुत अच्छा से, है ना। और एकर भाई के हा, जो एकर साथ नहीं पढ़ते, 99 परसेंट बने हे। और एमन हा दोनों झन हा संगवारी हो, भव्यांश और प्रियांशी है ना, एमन हा पहली कक्षा में पढ़थे, है ना। तो ये देख सकथो, अपन मौसा जी ला और मोला मिठाई देवत हे, या देख सकथो। और ओकर बाद में संगवारी हो, एकर मौसा जी हे, वैसे वो हा काबर आए हुए हे, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू, तो आप मन ला पता चल जाही, है ना। तो ये देख सकथो, यह अभी प्रियांशी से बातचीत करत हे, ओला पूछत हे कि कितना एज हे तोर, अभी पहली कक्षा में कैसे हस। तो प्रियांशी हा मतलब दिखे में एकदम बड़े दिखथे, देखो ना, लेकिन यह अभी उम्र में बहुत छोटे हे संगवारी हो हमर प्रियांशी हा, काबर कि वो अभी पहली कक्षा में है ना, आठवां साल रनिंग चलत हे, ऐसे करके अपन मौसा जी ला बतात हे वो। तो तो यही सब ओकर बातचीत होवत हे। और यह नहाए खोरे के बाद में देख सकते हो, यह अपन खाना वाना भी खाए बर बैठ चुके हे संगवारी हो, है ना। और संगवारी हो, जो ओकर छोटे से बहिनी हे प्रिशा, है ना, तो ये मोर मिठाई हरे। प्रिशा बिचारी ह संगवारी हो, खेलत खेलत एहा खा पी के सो गे हे। और ओकर बाद में ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे मोर भाभी, जेला आप मन कल के वीडियो में देखे हो कि यह अपन मम्मी के यहाँ गे रहिस हे, गृह पूजा रहिस हे ना, है ना, मतलब नया घर बने हे एकर मम्मी यहाँ, तो वह आज संगवारी हो हमर मन के जाए के पहले यह आ चुके हे और अपन भांची से, मतलब पाखी बेटा से बातचीत करत हे। देखो मैं आ गई, पहचानो पहचानो, ऐसे करके, है ना। तो पाखी ह संगवारी हो अपन पापा ला घूर घूर के देखत हे कोने करके, काबर संगवारी हो एक हफ्ता हो चुके हे ना ओला अपने पापा ला देखे हुए। और एती हमर प्रिंसी बेबी हे, तो ये ह बोलत हे, देखो ये प्रिशा दीदी सोई है, पाखी दीदी देख रही है, ऐसे करके बातचीत करत हे। तो संगवारी हो प्रिंसी है ना, तो ये हरे मोर भाई के बेबी। और भाभी अभी जस्ट गाँव ले आए हे ना, तो सब झन के प्रणाम करत हे। और ये प्रिंसी ह संगवारी हो भाई के बेबी हरे, जो अभी जस्ट 1.5 साल के आसपास होने वाला है एकर, है ना। तो यह बातचीत करे बर सीख गे हे, जो भी बोलबे ओला सब समझे बर सीख गे हे। और हमर पाखी ला इतना ज़्यादा पसंद करथे संगवारी हो कि यह पाखी ला दिन भर खिलावत रथे, खाना पीना त्याग देथे, नहीं खाओ ऐसे करके। दोपहर में सोना है, रात को सोना है तो मैं नहीं सोऊँ, पाखी के साथ में रहूँ, ऐसे करके दिन भर, दिन भर, दिन भर खिलावत रथे संगवारी हो, है ना। और हमर पाखी हा प्रिंसी दीदी ला टक लगा के देखत हे, देख सकते हो, है ना। मैं अपन कैमरा ला भी ले जाके दिखात हूँ, ते पलक नहीं झपकात हे, अपन प्रिंसी दीदी ला टक लगा के देखत हे, काबर कि प्रिंसी हा पाखी पाखी, ओ मतलब बहुत छोटे हे ना अभी, तो लाए वाला भाषा में बात करथे, तो पाखी ला पापी दीदी, पापी दीदी ऐसे करके बोलथे और बहुत ज़्यादा एकर संग में दिन भर खेलत रथे, है ना। तो संगवारी हो, जो हमर भाभी हो अभी अपन घर ले मायके ले आए हुए ना, तो ओला पूजा में साड़ी वगैरह भी मिले हे, तो अपन साड़ी ला सब झन ला दिखावत हे। देखो भाई भी अपन हाथ में रखे हुए ओला देखत हे। और एती ये दीदी, मतलब पाखी ह अपन दीदी ला देखत हे, मोला देखत हे, लेकिन अपन पापा ला बिल्कुल भी नहीं देखत हे, है ना। देख सकथो, अभी हमन संगवारी हो माँ के घर ले निकल चुके हन और अभी आज मतलब घर जाने वाला हन ना, तो रोड में संगवारी हो बहुत ज़्यादा धूप हे करके हमन ह गन्ना रस पिए के लिए रुके रहे हन। पर संगवारी हो यहाँ पास भी ना पाखी के पापा ह एकर से बातचीत करत हे, देखो मोला पहचानो मैं पापा, एक हफ्ता बाद देखत हस बेटा करके, लेकिन ये ह संगवारी हो बिल्कुल भी मुस्कुरात नहीं हे, न कहीं नहीं करत हे, रिस्पॉन्स ही नहीं देथे, एकदम टक लगा के देखत हे, पता नहीं का हो गे ते, पहचाने की कोशिश करत हे या पूरा भुला गे हे, तो समझे नहीं आथे, है ना। देख सकथो एला। और संगवारी हो यह बातचीत में मतलब दिन भर बातचीत करत रथे, देखो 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 करके। अभी भी ये बात करतेच हे, मोला पहचान ना बेटा करके, पर पाखी ह संगवारी हो अजनबी टाइप के फील होत होला, है ना। एक हफ्ता बाद देखत हे तो ओकर मुंह फसक जाथे, लेकिन वो स्माइल वगैरह बिल्कुल भी नहीं करत हे, काबर कि वो अपन पापा ला एक हफ्ता में पूरा भुला गे, ऐसे लगथे संगवारी हो, है ना। देख सकथो हंसत भी नहीं है ना, वहाँ एकदम भुला गे। तो फिर संगवारी हो हमन अब आगेन घर, है ना। अरे मैं बोलत हूँ संगवारी हो कि मैं घर आ गई हूँ इसी करके। सोए, सोए, सोए। पाखी तो वैसे भी एला चिन्हते नहीं है संगवारी हो, टुकुर टुकुर देखत हे। एक हफ्ता हो गया ना, ओकर वजह से भुला गे। बेटी नानी आ गई, आ गई। क्या कर रही बेटू रे, क्या कर रही है, क्या कर रही बेटा, क्या कर रही है? मम्मा को पहचानती है ना? हाँ, मम्मा को पहचानती मेरी बेटी। हाँ, है ना? आजा, आजा, आजा। है तो संगवारी हो, हमन हा वैसे अभी तो घर आ चुके हैं, है ना? और हमन हा पूरा एक हफ्ता बाद अपन घर आन संगवारी हो। तो वैसे तो मैं 4-5 दिन के बाद ही घर आने वाला रहे हूँ, लेकिन माँ बोलथे कि 2-3 दिन और रुक जा, ऐसे करके। तो मैं पूरा तैयार हो गे रहे हूँ, देवांगन जी मोला लाए बर निकल गे भी रहिसे। फिर मतलब भाभी हे, माँ हे, मन बहुत ज़्यादा जिद करिसे कि नहीं, रुक जा, रुक जा, 2-3 दिन और रुक जा, काबर कि बहुत दिन बाद आस, ऐसे करके। तो 2-3 दिन रुके के बाद में फाइनली आज मतलब मैं आहूँ ऐसे करके फिर तैयार हूँ। तो नहीं, 1 दिन, 2 दिन और रुक जा, सिर्फ 2 दिन और रुक जा, ऐसे करके। तो अब संगवारी हो, माँ मन के मन तो कभी भी भरे नहीं है ना, मतलब बेटी अगर उतना दिन बाद अगर मतलब ससुराल से मायके जात हे, तो कोई भी माँ के मन ऐसे नहीं होय कि बेटी जल्दी घर चले जाए। तो वैसे हमरो माँ रहिसे कि रुक जा, रुक जा, रुक जा, लेकिन आज मैं घर आ गई संगवारी हो। काबर कि हमार बेबी ला मतलब सगा वगा जाए रहे तो एडजस्ट करे में थोड़ा टाइम लगथे ना, ओकर वजह से मैं सोचा कि चलो घर चले जाता हूँ ऐसे करके। फिर और खाना पीना भी बहुत ज़्यादा चेंज हो जाथे संगवारी हो। दूसरा यहाँ खाना पीना अलग अलग रहिथे, अपन घर के खाना पीना अलग रहिथे, है ना। तो ओकर वजह से सोचेंव कि मैं अपन घर आ ही जाथंव ऐसे करके। तो आज मैं अपन घर आ गे हूँ पूरा 8 दिन बाद संगवारी हो, 7-8 दिन हो चुके हैं ना। तो संगवारी हो, आज हमर वीडियो यहीं तक रथे, है ना। और संगवारी हो, आज वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो, कमेंट करो, और जे मन हा मोर चैनल ला पहली बार देखत हो, मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी ला दबा दे रहू, है ना। तो मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।